न्यू बोल्या, रे भाला सा चुभ गया गात में। ओ छोरे। के रे भाला सा चुभ गया गात में। और कैसी बात सुनाई और बात अच्छी लगे तो ताली। अरे भूल नहीं सके दादा मेरी सभा में डार बुलाई रे, सभा में डार बुलाई। और भाला सा चुभ गया गात में, भाला सा चुभ गया गात में। और कैसी बात सुनाई, दादा मेरी सभा में डार बुलाई रे, सभा में डार बुलाई। ओ छोरे, क्या बड़े के भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। हाँ। और भूल नहीं सकता दादा मेरी सभा में नार बुलाई। बुलाई। अरे लोगो, हाथ जोड़ के खड़ा हो गया दादा, भीष्म के पायां में पड़ गया और न्यू कहण लग्या, दादा। के? सज्जनों, पहली कली के माध्यम से किस तरह से कहण लग्या, एक एक बोल, कैसे? एक एक अल्फाज, एक एक छंद कवि ने बिल्कुल खटक पैदा करने वाला लिखा है रागनी के अंदर। पहली कली में गौर करिएगा, गुरुजी बन के आइए बिल्कुल मीठा। कैसे? अरे हकदारों का हक ना देता, हकदारों का हक ना देता, तू बांटण आला हो गया। अरे मीठा मीठा, हाँ, मीठा मीठा बोल म्हारी जड़ काटण वाला हो गया। बिना खता के, बिना खता के सजा बता किसे बांटण आला हो गया। बोला कैरों को, हाँ, बोला कैरों को, अरे कैरों को तन्ने राज दिया, हमें नाटण आला हो गया रे, नाटण आला हो गया। आज तीर उठा मेरे सामी आजा, तीर उठा मेरे सामी आजा। आज तीर उठा, बोला तीर उठा मेरे सामी आजा, तेरी देखूंगा मर्दानी। सात लाइन आपके बीच में रखी है, यदि समझ में आ गई हो तो एक बार हाथ उठा करके बता दे। जिसकी समझ में आ गई हो वो भी सुन ले, और भाई जिसकी समझ में ना आया हो वो भी सुन ले। कि हकदारों का हक ना देता, तू बांटण आला हो गया, और मीठा मीठा बोल म्हारी जड़ काटण आला हो गया। अरे बिना खता के सजा बता किसे डांटण आला हो गया। हाँ। और दादा, कैरों को तन्ने राज दिया, हमें नाटण आला हो गया। हो गया। अरे लोगो, के तीर उठा, आज तीर उठा मेरे सामी आजा, तेरी देखूंगा मर्दाई, और भूल नहीं सकता दादा मेरी सभा में नार बुलाई। बुलाई। दूसरी कली के माध्यम से न्यू कहण लग्या के दादा भीष्म, आज जो ये करने के फल आगे आ रहे हैं, ये सिर्फ तेरी और तेरी वजह से हुआ है। अरे जिस समय हमारी अबला नारी का चीर हरण किया जा रहा था, वो दुर्योधन बाईं जांघ पर बैठाना चाहता था हमारी द्रौपदी को, उस समय तेरा धर्म कहाँ था? अरे इतनी हिम्मत उठ करके कहने की नहीं हुई कि दुर्योधन जो तू कर रहा है वो सरासर गलत कर रहा है। अरे दादा, तके कदे हम भी राजा होया करते, कदे म्हारे सर पे भी ताज होया करता, अर कदे म्हारी भी ध्वजा शिखर में फहराया करती रे लोगो। दूसरी कली के माध्यम से नू कहण लग्या, कैसे लिख्या? कदे कदे तै फड़के थी ओ, कदे कदे तै फड़के थी, कदे कदे तै फड़के थी लाखों करोड़ों की झंडी। दुर्योधन को, दुर्योधन को राज सौंप तन्ने करी आत्मा ठंडी। अरे हस्तिनापुर के, हस्तिनापुर के, हस्तिनापुर के लोग मन्ने इब कहण लगे पाखंडी। और बात अच्छी लगे तो भाई ताली चाहूंगा, लेकिन सुनने के बाद में। हस्तिनापुर के लोग मन्ने इब कहण लगे पाखंडी। पतिव्रता, पतिव्रता, पतिव्रता म्हारी गोरी का तन्ने नाम धरा दिया रंडी रे, नाम धरा दिया रंडी। अरे पांचों भाई घर तै काढे, पांचों भाई घर तै काढे, पांचों भाई, हम पांचों भाई तन्ने घर तै काढे और भीख मांग के खाई। मेहनत और आपके बीच में चल रही है, और यदि रागनी का एक एक बोल, एक एक शब्द समझ में आ रहा हो तो भाई आशीर्वाद के तौर पे एक बार जोरदार ताली चाहूंगा, जोरदार ताली। सज्जनों, चाहे कलाकार कोई भी हो, लेडीज हो या जेंट्स हो, बच्चा हो या बूढ़ा हो, यदि कलाकार के सर पे पसीना ना आए, कलाकार के माथे पर पसीना नहीं आए, तो सज्जनों, गाना बिल्कुल बेकार होया करता है। सर से लेकर के एडी तक का यदि एक पसीना हो रहा हो तो भाई एक बार हाथ जोड़ करके चाहता हूं, जोरदार ताली मार दे, जोरदार ताली। तीसरी कली के माध्यम से नू कहण लग्या, कैसे? झूठ के बस थोड़ा सा, क्योंकि आदमी कई बार जोश में होश खो देता है। कोई बात नहीं, साली टांग भी टूट जाएगी तो भी कोई दिक्कत नहीं है। झूठ के बस काया मैं हो गया, झूठ के बस काया मैं हो गया। पाप देखना चाह्या। सोना तो तन्ने, सोना तो तन्ने फेंक दिया और कांच देखना चाह्या। 101 का, 101 का बन बैठ्या, ना पांच देखना चाह्या। पतिव्रता, पतिव्रता, पतिव्रता म्हारी गोरी का तन्ने नाच देखना चाह्या रे, नाच देखना चाह्या। आज भूखे प्यासे फिरे बनों में, भूखे प्यासे फिरे बनों में, भूखे प्यासे, भूखे प्यासे फिरे बनों में और भीख मांग के खाई। जड़ा बतावे। अरे हम कदे छतरी होया करते, कदे छतरापण हमारे अंदर छलक्या करता दादा। आज देख, आज वही छतरी तेरे सामने है और हिजड़ा बताता है। आज पता चलेगा कि हिजड़ा किसे कहा करते हैं, हिजड़ों की बिरादरी क्या होया करती है, हिजड़ों में कितना दम होया करता है रे लोगो। चौथी और अंतिम कली के माध्यम से बिल्कुल तोड़ कर दिया। और क्या कहने लगे अब अर्जुन, क्या लिखे भला? छतरी कैसे होते हैं, बोल्या छतरी कैसे होते हैं, तू जात देख के जाइए। तेरे सामी, तेरे सामी, तेरे सामी दिन है दिन की रात देख के जाइए। अरे दादाजी, दादाजी, इस छोरे के, दादाजी, इस छोरे के आज हाथ देख के जाइए। और लोगो, बात अच्छी लगे तो समर्थन कर देना, लेकिन सुनने के बाद में। दादाजी, इस छोरे के आज हाथ देख के जाइए। पतिव्रता, पतिव्रता, पतिव्रता म्हारी गोरी का आज नाच देख के जाइए रे, नाच देख के जाइए। अरे गुरु मान